तो जोहार सभी के। सबके जोहार है, जोहार। और बात ऐसा है कि जे हमें स्टेज वीडियो डालीला यूट्यूब चैनल में और बहुत ज़्यादा फेक कॉपीराइट स्ट्राइक आवत है। बहुत दिक्कत होते है हमें के, तो उखे सुलझाए कर वजह से हम ये वीडियो के बना थी। तो भाई मने, अपने मन गलती ना करा। बहुत मेहनत करीला दिन रात जाग के, तब हमें वीडियो बनाए, तब डालेला और तोरे फेक कॉपीराइट मारा था। ये गलत करा था तोरे, तो ऐसा ना करा। उम्मीद है कि ऐसा ना करबा। चिंता देवी का, चिंता दीदी के गाना में बहुत ज़्यादा कॉपीराइट आवत है। ऐसा तोरे के नखे करे। सबके मिल के आगे जाना है। और कुछ दू शब्द सुनबे हमार दीदी से। तो जितने यूट्यूब वाला भाई मन है, उमन के हम तहे दिल से जोहार करीला। जितना यूट्यूबर भाई मन है, हम सबसे प्यार करीला, सबसे करीब है हम। हमार छोट भाई मन सोब हका और मिलजुल के काम करा। सब मेहनत करा था, केकरू में ऐसा क्लेम ना आए। और विशेष करके मोर गीत में जितना मैं दुएट करत हो, नितेश से करत हो, कयूम से करत हो, विघ्नेश दादा से करत हो या तो रुपेश बड़ाइक से करत हो, सेकर सबकर क्लेम आवत है। स्टेज कर के भाई मने सब मिल बैठ के काम करत था, तो सबके होना चाहिए, अच्छा होना चाहिए। ऐसा ना करा, अपने आप से मतभेदी मत करा भाई मने। हम सब यूट्यूबर भाई मन से प्यार करीला और यह कहब कि मिल जुल के तोहरे काम करत था। सबकर रोजी रोटी है, सबकर पेट है और सब काम करत था। आज तोहिन कर माध्यम से हम इतना दूर तक आही। तोहर मन कर अगुवाई से मैं आज इतना दूर में कार्यक्रम करे कर मोके मौका मिलत है। से हम तोहिन से बहुत ज़्यादा प्यार करीला। सब भाई मन के हम कहब कि सब मिल बैठ के काम करूँ और केहू हेड़ाई सिंगा ना हो। आज ई क्लेम लाई गई बाबू मन कर, सबकर ई गुमला क्षेत्र कर हकै और जहाँ जहाँ प्रोग्राम हमार रहेला तो जाए ना, सब सहयोग करत था। मोर मोर बुराई कोई नहीं करत था। मैं तो हिनो के नहीं कहत हूँ और यह मन कर भर में लागत है। कर ले भाई मन से मैं विनती करन कि छोड़ देवा, ऐसा नहीं करा। सबकर रोजी रोजगार है, अपन अपन पढ़ाई लिखाई, अपन अपन काम धंधा छोड़ के और जाए ना, तो सब मदद करा करी होवा। ऐसा ना करूँ। चलो, सबके धन्यवाद, मैं जोहार करत हूँ फिर से। और भाई मने, सबके जोहार हैं। जे अभी चिंता कर जे भी गाना आवत है स्टेज करे, खास करके स्टेज कर सेकर में क्लेम कॉपीराइट ये सब आवत है, अच्छा बात ना लगे। ओरिजिनल गाना तो ना लगे, स्टेज कर के स्टेज करके कोई भी डाल सकेला। इसलिए रिक्वेस्ट है अपने मन से कि ऐसा क्लेम उलेम मत करा है ने। और ये जे कॉपीराइट आवत है हर समय, खाली केवल चिंता देवी कर ही गाना में आवत है, स्टेज शो में बहुत ज़्यादा। तो अपने से रिक्वेस्ट है कि ऐसा मत करा। ओरिजिनल गाना के अगर कोई करत हैं, सब कर, सब यूट्यूबर ले गावेला और बहुत कर चैनल में ये ओरिजिनल गाना छूटेला। अगर ओरिजिनल गाना के अगर करत हैं सब, तो तोरे के शौक से कर सकला, काहे को ओकरे पूंजी लगा लागेला है ने। और स्टेज शो कर तो खैर कोई भी करके डाल सकेला। से ले वैसे नहीं करा है ने। सबके जिए खाए कर मौका देवा, सब आगे बढ़ाएं, सब दो पैसा कमाए, अच्छा है। आज यूट्यूब कर ही माध्यम से कलाकार मन बहुत दूर दूर तक ऊंचा उठत हैं। इसलिए एक आगे बढ़े करे, बढ़ाए करे ये यूट्यूब एखन चैनल है से स्रोत भी है के इखे देख देख के आदमी बुलाए ना कलाकार के। से लो आज नहीं यहे करा। मन कर अगुवाई से सब कलाकार कर रोजी रोटी बढ़ा। से ले उसन नहीं करा भाई बने, अपने से रिक्वेस्ट है। जे भी स्टेज शो करे, जे भी है वीडियो के छोड़त हैं भाई मने, उ मन में क्लेम मत करा, मत फेक अथी मारा है ने। से ले थोड़ा सा रिक्वेस्ट है, वैसा नहीं करा। सबके जोहार है।